असां जूं अमाले ॾियारी निगाहूं वॾी बदनसीबी आ हयाती इहा ई पयूं जंहिं ते नाहिन प्यारियूं निगाहूं। यून समदम जूं सिटूं माणियूं पार्स ग्रुप कुडरी खां चौवन कुमार कोहली ऐं अनीता चौहान। गॾु तोसां हर पहर मां हुजां, सिज लहे सिज चढ़े बेखबर मां हुजां। कुर्ब ऐं प्यार जी तास एॾी हुजे, नेण तुंहिंजा हटन बेसब्र मां हुजां। तूं जुदा थी वञण जी करे ॻाल्हि पो, नेण मुंहिंजा ॾिसन चशम तर मां हुजां। चंड सां चांदनी जीअं रहे थी सदा, तूं ईअं ई रही मुख़्तसिर मां हुजां। तुंहिंजा रस्ता गुलनि सां सजाए छॾियां, मौसम गुल बसंती अगर मां हुजां। अयूब खोसे जो नज़म आहे खाड़ ग्रुप बुल्ली शाह करीम जे बाबल पोड़े रिंद शायर जलाल रिंद जी चूंड। अचां त कीअं अचां भला, गहर में तुंहिंजो ॻोठ आ। दगन में दिल बिरियूं कुठल चपन जो रूप ठोठ आ। वणन जे छांव छांव जो पनू पनू निरास आ। छने छने में सोग को बनू बनू उदास आ। हवाऊं बेख्याल थी ॾियन थियूं टहक खोखला, अचां त कीअं अचां भला। अकेले रूह जे मथां अञा त का खथी न आ। ज़ख़म ज़ख़म जी दिल बरी अञा त दिल कथी न आ। अञा त दुंध जो सफ़र सलेब हर निहार आ। गुलाब कीअं टिड़े किथे जला वतन बहार आ। अञा त वाट वाट ते मिलन था दर्द दादला, अचां त कीअं अचां भला। अदा वतन जी शाम आ, चवन था तो बि माठ खे रखी छॾियो आ चाह में। अॼा त कंहिं हिजाब खे ॿधी छॾियो आ साह में। यकीन ई नथो अचे त छेर तुंहिंजी जो सफ़र किथे बि हाण कोन आ। अकेला ज़ुल्फ़ था रहन सॻी बि साण कोन आ। चवे थी तात रूह जी रखी थी तूं बि फ़ासिला, अचां त कीअं अचां भला। अचां त कीअं अचां भला। पार्सनगर कुर्री खां चौवन कुमार कोहली डॉक्टर अनीता पार्स ऐं संगीता जी चूंड। असांजी न आहे का दर्दन पुॼाणी, ॿुधाए कंदसि छा मां पंहिंजी कहाणी। सॾी थो त ईंदसि खणी आ तड़ ते, उदासी पतन ते न ॿेड़ी न पाणी। वरी मींहं पवंदा फुटी पाण पइबो, इहा रीत पंहिंजी थरीला पुराणी। असुर वेल छो पई कूके थी कोयल, को वरलाप आहे का आकाश वाणी। वरी शाम यादूं वलर वाहिरनि में, उहा ई घायल जा झिरकी उॾाणी। असां ते बि साईं करम जो कजो निगाहूं, फ़क़ीरनि जी आहे अकेली वहाणी। सैफुल्लाह जो गज़ल आहे चूंडियो माण्यो पंटीह महिल सुपराए ॻोठ हाजी मोहम्मद उस्मान जाखरे जे आजिज़ अब्दुल हकीम जाखरे, नंढे नवीद मजीद जान जाखरे, गुलाम मुस्तफ़ा जाखरे। आ हक़ीक़त जो तिखो खंजर हिते, ख़्वाब हिकु हिकु खून सां आ तर हिते। वक़्तु ज़ालिम आ छॾींदो पट करे, कोन ठाहियो ख़्वाहिशुनि जो घर हिते। कुझु घड़ियुनि लाइ थोरो ई सोचियो, केरु कंहिंजो आ सचो दिलबर हिते। आ हर जाइ हर तरफ़ मातम मतल, आ क़यामत खां वॾो महशर हिते। लोक थो ईअं ई चवे दिलरुबा, थी वञे मो अन बि थो काफ़र हिते। सैफ़ कंहिंजो कयूं मालूम सच, कूड़ हर शख़्स आ माहिर हिते। पार्सनगर कुंडी खां चौवन कुमार कोहली डॉक्टर अनीता चौहान चूंडे उमाणियूं आहिनि वफ़ा जामरी जूं सिटूं। लुटाए लाड़ में दिल खे हथे ख़ाली वरिया आहियूं। लुटाए लाड़ में दिल खे हथे ख़ाली वरिया आहियूं। समय यादूं खणी दिल में असां केॾा गरिया आहियूं। उहा सांझी उॾारे वई समूरियूं पाण खां नींढूं। उहा सांझी उॾारे वई समूरियूं पाण खां नींढूं। विछोड़नि जे त वाटुनि ते अकेला ॾिस भरिया आहियूं। असां बसि सूंहं पूॼींदे उमिरा इश्क में घारी, खिली दुनिया चवे पई असां केॾा चरिया आहियूं। लुटाए लाड़ में दिल खे हथे ख़ाली वरिया आहियूं, हथे ख़ाली वरिया आहियूं। सुपराए पंटीह महिल ॻोठ हाजी मोहम्मद उस्मान जाखरे जे आजिज़ अब्दुल हकीम जाखरे, नंढे मजीद नवीद जान जाखरे, अली नवाज़ जाखरे जी चूंड ऐं साॻी शाइरी असांखे ॾियारियो माणी ॻोठ सरदार मुटके ख़ान पालारी जे तनहा यासीन ख़ान पालारी। अव्हां जे यार यादुनि जो संदो ॾिस चाढ़ में आहे, गलनि जे ॻोठ ॿोड़ण लाइ वॾी ॼण ताड़ में आहे। सिकायल खे सिकाई थो तॾहिं बेहाल थियो आहियां, वॾो सैलाब काहे पियो अखियुनि जे लाड़ में आहे। उमीदुनि जा अझा जेके कया आबाद तोसां थम, सजण तिन सां सवा तुंहिंजे सॼो जग साड़ में आहे। विछोड़े जूं वॾियूं वीरूं मिठी मूॾे न वारज तूं, जिया पो प्यार मूं ॻोल्हियो अव्हां जी आड़ में आहे। कखावां घर भले आहिनि इहा राहत भली न आहे, मगर हिते प्यार पलजनि था इहा शइ माड़ में आहे। केटी मोरी सतियूं ॻोठ गुलाब पालारी खे मोहम्मद सलीम पालारी, नंढो रमज़ान कोस्तानी चूंड कनि था ही सिटूं।
जॾहिं तूं बि थी वे ज़माने वांगर, असां आहियूं रहिया बस अफ़साने वांगर। उठ काज़ी फारम खां इनायतुल्लाह ख़ासियली ऐं ज़फ़रुल्लाह ख़ासियली जी चूंड। वरी वाहिद वसाया मींहं मारन ते संघारन ते विजन वसकार कई छटकार वेढ़न ते वलहारन ते। वञनि था सूमरा सांघी लॾियो सौके सबब तुंहिंजे न हाकम हे ॾियूं घुरजन ग़रीबन ते धनारन ते लुलर ऐं लंब पिया लेटी। लुलर ऐं लंब पिया लेटी चङा चौॾस छपर छेटी मूंखे छॾ ॾे उमिरि छेटी ॾियान ते पारन ते छलर थियो चिक चौमासो वठो वाह वाह वारियासो खिमण खाहोड़ मथे क्या खेल मेघन ते मल्हारन ते। इनायतुल्लाह ऐं ज़फ़रुल्लाह ख़ासियली ॻोठ काज़ी फारम खां ऐं काराणी पालारी शहर सरी कोहिस्तान खां शमीम जान पालारी जी साॻी चूंड। ज़िलज़िला थी समाज आंदा मुर्क तुंहिंजे इलाज आंदा रोशनी आ घटी घटीअ में चंड जा मन मिज़ाज आंदा झोल आया भरे पत्थरनि जा कोन कंहिं बि अनाज आंदा। खाड़गुरु बुल्ली शाह करीम जे बाबल पोढ़े रिंद शाइर जलाल रिंद जी चूंड अबन कलहोड़े जी शाइरी। नेणनि जूं चांदनियूं संभाले रखजां प्री आशिकियूं संभाले रखजां सिंध घुरंदई ई प्यार ज़माना ज़िंदगियूं संभाले रखजां पंहिंजो पाण खे काबू में झल पंहिंजूं चुमियूं संभाले रखजां नेठि त अॻिते हली कम ईंदई गहला दोस्तियूं संभाले रखजां ज़मानो ॾाढो तंग अथई सोच ख़याल कर दुश्मनियूं संभाले रखजां। अमर अब्बासी जी शाइरी आहे खाड़गुरु बुल्ली शाह करीम जे बाबल पोढ़े रिंद शाइर जलाल रिंद जी चूंड। भल भलोड़ियूं बाहूं तुंहिंजूं चाहत चरियूं चाहूं तुंहिंजूं मोहबत में मोटाए ॾे लिकी लोक लिकी ॾे प्यार मुंहिंजो परचाए ॾे वल वकोड़ियल बख दिलनि जा फूके फूकण कख अखियुनि जा ॻोढ़नि ॻणंदे गल गिराठियूं चाहत सां चोराए ॾे प्यार मुंहिंजो परचाए ॾे रात रुनस जो राज़ ॿुधाए पाण सताए पल पल गाए चीच चपन में झुकी जातियूं वक़्त उहो त वराए ॾे प्यार मुंहिंजो परचाए ॾे सींध सुहारन करंदे कड़किया फड़फड़ फड़किया मोती माला चोटी चंबेलियूं सात सां सोराए ॾे प्यार मुंहिंजो परचाए ॾे अमर अनोखियूं प्रीत प्रोलियूं छुलंदड़ छोलियूं नेण उल्का अखड़ियूं आतियूं सोध समेत सुलझाए ॾे प्यार मुंहिंजो परचाए ॾे। ॻोठ मोहम्मद सफ़र गाबार खां उस्मान गाबार ऐं अब्दुर्रहमान ऐं सजाद अहमद गाबार लिखियो राहुनि में विछायल नेण कॾहिं कॾहिं अलाए छो छणी पवंदा आहिनि हा तॾहिं छणंदा आहिनि जॾहिं उहे मोहबती माण्हू उन महफ़िल में नाहिनि पहुचंदा। पार्स ग्रुप कुंडरी खां चोवन कुमार कोहली डॉक्टर अनीता पार्स जी चूंड आहे अलाए त कंहिंजूं सिटूं रेल मां नेणनि वतो मंज़र झपे रात को रस्तनि वतो मंज़र झपे गुफ्तगू में गुल विखेरींदे वई ओचितो लफ़्ज़नि वरतो मंज़र झपे वार आला वाह में छंडियईं जॾहिं उफ़क़ तां ककरनि वतो मंज़र झपे रात भर उन ओसीअड़े खे पेसिबियो आख़िर ॻोढ़नि वरतो मंज़र झपे। गुट सैद जेरे शाह खां बहज़ाद अली लुंड मलकानी शरीफ खां मुख्तार अहमद लगारी जी चूंड कयल अलाए त कंहिंजी सिटा जॾहिं जीवन अज़ाबी थी पिरी बेताब थी वेंदो तॾहिं जे तूं भला ईंदे त कहिड़ो हिसाब थी वेंदो असां बस इश्क तुंहिंजे में रखियो जो राज़ आदिल में उहो ई राज़ जे खोलियूं त ॿाहिरि बाह बि निकिरे अंदरां अहसास वारे बस असीं इन ज़िंदगीअ जे ई सबक खे यार सारियूं था न तोखे ई विसारियूं था रुगो बस कौल पारियूं था रुगो बस कौल पारियूं था। पार्सनगर कुंडली खां चोवन कुमार कोहली डॉक्टर अनीता पार्स शेर मोहम्मद हाले पोटे जी शाइरी मां चूंड कयूं ही सिटूं जॾहिं कंहिंजे तस्वर में गुम थी वञे थी जॾहिं कंहिंजे तस्वर में गुम थी वञे थी तॾहिं पंहिंजनि ज़ुल्फ़नि सां खेॾण लॻे थी न भाई न को दिल लुभाई ओ जाना
कॾहिं कोन मुर्की असां ॾे ॾिसी थी, निज़ारनि जी फरहत त सम्झी सघूं था, मगर थी न उल्फत जे बारिश वसी थी। सभई रंग ॼाणी, सभई ढंग ॼाणी, छॾे पंहिंजी फितरत न हठ तां लही थी। कफन पातो आहे असां सिंध ख़ातिर जे चाहीं हली आहे असां सां हली थी। असां शेर पांधी ॾुखनि ॾोझरनि जा, ॿुधायूं तॾहिं था जॾहिं तूं पुछी थी। गोलारची खां बाबू भील ऐं दिलदार भील जी चूंड आहे मुर्शिद लतीफ़ जो भलारो बैत। काक न झलिया कापड़ी मोया कंहिं न माल, सोढियूं सिजाए विया हेड़ा जिनी हाल, जे छोर न हया छाल त बलाहूती लंघे विया। पारसनगर कुंडरी खां चोवन कुमार कोहली डॉक्टर अनीता पारस जी चूंड आयल आहे त कंहिंजूं ई सिटूं। तुंहिंजे घर खे तालो आहे ॼण मंदर खे तालो आहे, तोरी हर का भूं अभागी हर मंदर खे तालो आहे। इश्क जे जंग में ढाल विसला, यार विछोड़ो भालो आहे, हाण न मुंहिंजे भरमा उथजां, तोखे रब जो नालो आहे। काल तुंहिंजो रुमाल भरींदे पई वियो हथ में छालो आहे, छंडूअ पहिरीं जोथो भायां, चंडू पहिरीं जोथो भायां, तुंहिंजे कन जो वालो आहे। यार करीम बस यार खां पोइ हाण करीम जो नालो आहे। ॾाढियूं दिलि में लही वेंदड़ सिटूं त यार करीम बस यार खां पोइ हाण करीम जो नालो आहे। पारसनगर कुंडरी खां चोवन कुमार कोहली डॉक्टर अनीता पारस फराख जावरी जूं सिटूं ॾियारियो माणियूं। छिजी थी त कींझर मां थर थी वञा थो, ॾुखनि ऐं गमन जो सफ़र थी वञा थो। छिजी थी त कींझर मां थर थी वञा थो, ॾुखनि ऐं गमन जो सफ़र थी वञा थो। विछोड़ा वधाए छॾी थी त आऊं सदिन जो कोजड़ियल खंडर थी वञा थो, जॾहिं काई कोयल असर जो थी ॻाए। वजन था सभई अंग सुर थी वञा थो, न ॻोल्हियो लभां थो किथे पाण खाई, अवां बिन ईं दर बदर थी वञा थो। खणी नेण सूरज तकी थी जॾहिं बि प्रह जो निरालो पहर थी वञा थो, जॾहिं यादि विछड़ियल अचनि था प्यारा, तॾहिं आऊं वसंदड़ ककर थी वञा थो। मिली थी त मूं में रचन रंग था सभु, सितारनि जो झलमल नगर थी वञा थो। छिजी थी त कींझर मां थर थी वञा थो, ॾुखनि ऐं गमन जो सफ़र थी वञा थो। ऐसे मुंहिंजा हाणे अॼोके प्रोग्राम आईना अक्स जी आख़िरी कड़ी ॾींहं ॾिठे जो ॾिया भरनि था। माण्हू तंहिंखे नज़म चवनि था छॾे विया भले पर किनारे छॾियो आहे, असांखे बि कंहिंजे सहारे छॾियो आहे। ख़ूबसूरत नज़म आहे उदास अख्तर सिंधीअ जो, ऐं नज़म असांखे ॾियारियो माणियो आहे खाड़ गुरु बुल्ली शाह करीम खां बाबुल पोढ़े रिंद ऐं शाइर जलाल रिंद। वॾे भरवसे में रखी यार मूंखे, संदम सोच खां वधि ॾेई प्यार मूंखे, नशे नींहं जे में करे तार मूंखे, सबब खां सवा तूं अचानक छॾे वे, करे ज़िंदगी मूं भयानक छॾे वे। अञा गीत तोले निकोरा लिखण जी, अञा ख़्वाब केई नियारा ॾिसण जी, अञा ज़ुल्फ जाना त कारा चुमण जी, नथी आस पूरी उमालक छॾे वे, करे ज़िंदगी मूं भयानक छॾे वे। उहे बाग उजड़ी वयूं सभु बहारूं, हुयूं शाम वेले पखियुनि जूं उॾारूं, रहियूं सभु कल्ब ज़ख़्मी संधियूं के संभारूं, विछोड़े संधो तीर हणी भयानक छॾे वे, करे ज़िंदगी मूं भयानक छॾे वे। असांजे अखियुनि मां पखी निंड वारा उॾामी विया आहिनि करे सभु किनारा, विया ख़्वाब उजड़ी सनम सभु कुंवारा, बिना ॾोह जानी ॾेई लक छॾे वे, करे ज़िंदगी मूं भयानक छॾे वे। अचण रोज़ तुंहिंजो वञण रोज़ तुंहिंजो, असांजे गलीअ मां लंघण रोज़ तुंहिंजो, निमाणीअ नज़र सां ॾिसण रोज़ तुंहिंजो, नज़र ई नज़र सां रखी लक छॾे वे, करे ज़िंदगी मूं भयानक छॾे वे। वॾे भरवसे में रखी यार मूंखे, संदम सोच खां वधि ॾेई प्यार मूंखे, नशे नींहं जे में करे तार मूंखे, सबब खां सवा तूं अचानक छॾे वे, करे ज़िंदगी मूं भयानक छॾे वे, करे ज़िंदगी मूं भयानक छॾे वे।